बात राइट बा, एक बाइट में लोग के पता तो चलिए जाए। तोहरा चीज के न कौनो जवाब बाटे, जवाब बाटे, बेहिसाब बाटे। चलो तारा खातिर दो चार पैसा घट के अरे घट के हाँ तबे तो चलो छोड़ दे पूरा आम के सवाद गोली खट के बाकी हट के आम के सवाद बड़ी खट के बाकी हट के छुछू लगा रे बापा कौन कांच बा बात कहता ने अभिनव सच बा। अच्छा तो सुनो जिंदाबाद बाटे सारे रंग होई फिर जो सुमंदक बा अरे मुतक के सवाद गोरी खट के